अदा हिन ट्रेन जो 12 अगस्त ते मरगला स्टेशन इस्लामाबाद में इफ्तिताह थियो। उन खां पोइ हे पूरे मुल्क में मुख़्तलिफ़ प्रोविंसिस का मुख़्तलिफ़ नंढनि वॾनि शहरनि खां थींदी सिंध पहुती। हींअर ई असांजी जेका दादू वारी ML2 लाइन आहे उतां थींदी अॻियां जैकमाबाद वेंदी। जैकमाबाद में हिन जो नाइट स्टे आहे। उन खां पोइ सुभाणे कोटद्दू में नाइट स्टे आहे ऐं परीहं ई टर्मिनेट थी वेंदी। पाकिस्तान जेको आज़ादु थियो हुयो उन जी यादि ताज़ा करण लाइ हर इलाइक़े मां हर स्टेशन तां गुज़ारूं पिया त जीअं ॿारनि में माण्हुनि में पाकिस्तान जे आज़ादीअ जो हिकिड़ो जज़्बो पैदा थिए ऐं पाकिस्तान केॾियुनि मुश्किलातुनि खां पोइ ठहियो इहो हिकिड़ो ॿीहर जेको आहे सो यादि ताज़ा थिए जिन कुर्बानियूं ॾिनियूं जिन शोधा कुर्बानियूं ॾिनियूं। ऐं हीअ जेके असांखे ॾेखारनि था जेके ट्रेन में आहिनि इहे सॼे पाकिस्तान में जेको कुझु आहे वरिसो उहो असांखे हिते घर वेठे ॾेखारनि था। जीअं न त असां बलूचिस्तान वञूं ॿिए पासे वञूं सरहद वञूं काॾे पेशावर वञूं उहे ओॾे ख़र्च भरे ॾिसूं। हीअ असां पंहिंजे मज़े सां पंहिंजे हिते घर में था ॾिसूं।